बड़े बिहनिया ले दाऊ रोज अपन खेत ल देखे बर जाय। खेत के मेड़ म बइठे रहय, त ओकर सौंजिया दुकालू कथे, "दाऊ, तोर खेत खार के प्रति अतका लगाव ल देखथंव ना, त मोर हिरदय गरब ले फूल जथे गा। फेर एकर बाद का होही, सोच सोच के मोर हिरदय कांप जथे।" "कइसे गोठियाथस दुकालू? ऊपर वाले घर देर हे, फेर अंधेर नइये रे। राजा दशरथ के नांव सुने रहे? चौथापन म ओकर एक नहीं, चार-चार झन बेटा होय रिहिस। मोला तो भगवान ऊपर पूरा भरोसा हे। देखत हस ना, मोर पुरखा मन के अतेक संपत्ति हे, फेर आज तक मैं कभू छोटे बड़े के भाव नइ लाने हंव। मैं कखरो बर अनुचित नइ करे हंव, त भगवान मोर घर ल कइसे अंधियार कर दिही?" त दुकालू कथे, "तोर बहुते विशाल हिरदय हे दाऊ, तोर जइसन सज्जन संग कभू अन्याय नइ हो सकय गा।" दाऊ के उमर ह 45 बछर के होगे रहय, बिहाव होय तको 15 साल होगे रहय, फेर दाऊ के अंगना सुन्ना रिहिस। का डॉक्टर, का बइद, का बइगा गुनिया, 12 कुआं म बांस डारे रिहिस, फेर दाऊ ल संतान सुख नइ मिले रिहिस। गौटनिन तको इही बात ल गुनत रहय। एक दिन दाऊ पेपर पढ़त रहय, त नजदीक के शहर में ओला एक झन डॉक्टर के पता चलिस, त गौटनिन ल कथे, "गौटनिन, कतेक जगह ल तो जचवा बिचरवा डरेन वो, फेर हमर अंगना म फूल नइ फूलिस। फेर ये डॉक्टर के बारे में पढ़त हंव ना, त कोन जनी काबर अंतस ले एक ठन आरो आवत हे, कहूं एकरे हाथ म तो जस नइ होही? एक घांव अउ एला देखवा लेतेन का ओ?" गौटनिन कथे, "मैं कोनो बात ला आज तक टाले हंव दाऊ?" अउ दूनों झन फटाफट तैयार होके शहर के डॉक्टर करा चल देथे। डॉक्टरिन कथे, "आप मन बिल्कुल निराश मत होवव, मैं दूनों झन ला जांच डरे हंव, दूनों झन के पॉजिटिव रिजल्ट आए हे। बने नियम ले ये दवाई बूटी ला खाहू अउ ईश्वर के आशीर्वाद रही त जल्दी आप ला संतान सुख मिलही।" जिनगानी के गाड़ी ये दे नहकाथे रे, होगे बिहनिया सपना कुलकाथे रे, होगे बिहनिया सपना कुलकाथे रे। जिनगानी के गाड़ी ये दे नहकाथे रे, होगे बिहनिया सपना कुलकाथे रे, होगे बिहनिया सपना कुलकाथे रे। अउ सिरतोन म भगवान के कृपा होइस। दुए महीना म गौटनिन अम्मल म रहिगे। दूनों के खुशी के कोनो ठिकाना नहीं। भगवान बनके उंखर जिनगी म डॉक्टर आए रिहिस। डर्राए जीव कलेचुप रिहिन अउ कथे ना, मन के होथे त चेहरा अपने अपन दमके ले धर लेथे, अपने अपन हाँसी निकलथे। खुशी-खुशी 9 महीना पहा गे अउ आज दाऊ के अंगना नानचुन बाबू के किलकारी ले गूंजे ले धर लिस। गौटनिन अउ गौटिया ला तो जइसे अंधवा ला आँखी मिल गे। बेटा ला पाके मानो दुनिया जहान के सुख ला पा डरिस। उंखर खुशी म पूरा गांव शामिल होइस, काबर दाऊ बर तो पूरा गांव परिवार रिहिस। सबके सुख दुख म पंदोली देवइया दाऊ घर जब खुशी के धार बोहइस त सबो तो डुबकी लगाही ना। राम जनम ले जइसन अयोध्या सज गे, ओइसने पूरा गांव सज गे रहय। आज तोर अंगना ललन झूले पलना हो, ललना तोरे घरे बेटवा बिराजे उछाह मंगल होवत हो, ओ ललना तोरे घरे बेटवा बिराजे उछाह मंगल होवत हो। कउने घड़ी राम, कउने घड़ी लक्ष्मण हो, ललना कउने घड़ी भरत भुआल तीनों करे सोहर हो। ओ ललना कउने घड़ी भरत भुआल तीनों करे सोहर हो। हाँसी खुशी समय बीतत गिस। आज छोटे दाऊ बने पढ़ लिख के 25 बछर के हो गे हे। तब दाऊ कथे, "हमर संझौती के बेरा आगे गौटनीन, बेटा के बिहाव ल कर देतेन त नाती नतनीन तको खेला लेतेन वो।" त गौटनीन कथे, "मोर अंतस के आरो ल सुन डरे हो। सुंदर सुशील कन्या ल देख के बिहाव माड़ जथे।" सहनाई के धुन अउ दफड़ा गुदुम के थाप संग पूरा गांव म उछाह उमंग, जइसन उंखर घरेच म बिहाव आय। पूरा गांव म झारा झारा नेवता संग राजी खुशी ले बिहाव हो जथे। तोरे ददरिया रे मोरे करे मा, हाय रे मोरे करे मा, तोरे धोती के छोर मा लिखे मरना, तोरे धोती के, तोरे धोती के छोर में लिखे मरना, तोरे धोती के। चंदा के तीर में उएला तारा, हाय उएला तारा, मोरे घर के मोहाटी मंडल पारा, मोरे घर के, मोरे घर के मोहाटी मंडल पारा, मोरे घर के। तोर दिए लाली रे मोरे दिए पान, हाय रे मोरे दिए पान, अड़गसनी में टांगे दूनों के परान, अड़गसनी में, अड़गसनी में टांगे दूनों के परान, अड़गसनी में। घर ले वो निकले, घर ले वो निकले, दाई हरियर हरियर, दाई हरियर हरियर, मड़वा में दुलरू तोर बदन कुम्हला। काहे बिना दुलरू, काहे बिना दुलरू, तोरे आमन दूमन, तोरे आमन दूमन, काहे बिना दुलरू, तोरे बदन कुम्हला। दाई बिना दुलरू, दाई बिना दुलरू, के आमन दूमन, के आमन दूमन, दादा बिना दुलरू, तोरे बदन कुम्हला। बूढ़ा बिना दुलरू, बूढ़ा बिना दुलरू, तोरे आमन दूमन, तोरे आमन दूमन, बूढ़ी बिना दुलरू के बदन कुम्हला। घर ले वो निकले, घर ले वो निकले, दाई हरियर हरियर, दाई हरियर हरियर, मड़वा में दुलरू तोरे बदन कुम्हला। सुंदर रूपवंतीन पढ़े लिखे बहू ले घर के रौनक बाढ़ गे हे। बछर बीते संग बहू सीमा के कोरा तको हरिया गे। दाऊ सियान हो गे हे। दूनों सियान सियानिन नाती म मगन हे। छोटे दाऊ पूरा खेती खार ल संभाल ले हे अउ बहू घर ल संभालत हे। बेरा हाँसी खुशी संग पहावत हे। फेर कथे न, भाग अउ करम के लेखा ल कोनो नइ मेट सकय। छोटे दाऊ खेत जाय रहिथे, कहाँ ले काल के रूप धर के एक ठन सांप आइस अउ छोटे दाऊ ला डस लिस, अतेक जहरीला कि छोटे दाऊ फेर घर नइ आ सकिस। पूरा घर म अंधियारी छा जथे। सियान सियानिन चेत ले बिचेत होगे। सीमा घेरी भेरी मूर्छा खाके गिरत हे। घर के लाठी टूट गे कहा सियानिन गोहार पार के रोवत हे। दुख अतेक बड़का कि कोनो मेर नइ समा सकय। पूरा गांव टूट गे हवय। का छोटे, का बड़े, सबके आँखी ले झरझर, झरझर आंसू बोहाय ले लग गे। का होगे गा भगवान, ये का होगे भगवान, का होगे गा भगवान, ये का होगे भगवान। हाँसिच हाँसी के डहरा मा बुड़ गे मोरी माँ। हाँसिच हाँसी के डहरा मा बुड़ गे मोरी माँ। अन्न पानी ल तियागे ले तको दुख नइ दुरिहावय। जिए बर अन्न ल तो खाए बर परही। गुनत गुनत साल बीते ले धर लिस। बड़े दाऊ बहू सीमा ल कथे, "कइसे करबो नोनी, जेन करम म लिखाय हे तेन तो होगे, फेर तोर आगू तो पूरा जिनगी बाँचे हे। अभी तो तैं 28 बछर के होय हस, तोर ये जिनगी ये कलजुग म कइसे पहाही? तैं मोर बेटा के पाछू आय हस नोनी, तैं मोर बहू नहीं, बेटा अस। तैं जउन भी करबे, तोर पाछू मैं खड़े रइहूँ। तैं फिकर मत कर, हमन एक दूसर के सहारा बन के जीबो," कहात एक दूसर ल ढांढस बंधावत हे। सबो खेती खार रेगहा देवा गे हे। बांसुरिया बीना गैया रोवे दीदी वो, बांसुरिया वो बीना गैया रोवे ना। बांसुरिया बीना गैया रोवे दीदी वो, बांसुरिया वो बीना गैया रोवे ना। बांसुरिया बीना गैया रोवे दीदी वो, बांसुरिया वो बीना गैया रोवे ना। मोर गैया रोवे आधी रात वो, बांसुरिया वो बीना गैया रोवे ना। मोर गैया रोवे आधी रात वो, बांसुरिया वो बीना गैया रोवे ना। सीमा हाट बजार जातिस, त छोटे विचार अउ खोटा नियत वाले मन ताना मारे ले शुरू कर दे हे। गांव के झुनिया कहाथे, "खा डरिस अपन आदमी ला, अब सरवस एकरे गुलछर्रा उड़ाही ह।" अउ कहूँचो जातिस, त गोरी नारी सीमा के सुग्घर रूप रंग ला देख के मनचलहा बिगड़ेल टूरा टारन मन ताना मारत कहत रहय, "बड़ सुग्घर हे रे, विधवा असन नइ दिखय, एला देख के मन बावला हो जथे।" सीमा सबो बात ल अपन सास ल बताथे अउ कहिथे, "दाई, बाबू, अब तो खेत रेगहा देवा गे हे, महूँ कोनो स्कूल म पढ़ाए बर जातेंव का?" दाऊ कथे, "तोला कखरो ले डर्राए के जरूरत नइ हे बेटी, मैं स्कूल म बात कर देथंव, तैं सम्मार ले पढ़ाए बर चल देबे।" सीमा अपन सास के अँचरा म नानचुन लइका ल देखे, गला म माला, हाथ म चूरी अउ माथ म टिकली पहिन के अपन स्कूटी म पढ़ाए बर निकलथे, त गौटनिन किथे, "बेटी, तैं कखरो ले मत डर्राबे, फेर तोर ये रूप ल देख के सब ताना कसही वो अउ महूँ ल सुनाही।" सीमा कहिथे, "दाई, घर ले बाहिर निकलहूँ त बाहिर म कतको राक्षस मन के गिधवा कस नजर परही। किसिम किसिम के लोगन हे, त अपन सुरक्षा बर मैं एला पहिने हंव। गांव वाले मन जउन सोचत हे, सोचन दे," कहत निकल जथे। गोंदा के फुलिया इलावत जाई, गोंदा के फुलिया इलावत जाई, जोड़ी बिना जिनगी उरकात जाई, जोड़ी बिना जिनगी उरकात जाई। गोंदा के फुलिया इलावत जाई, गोंदा के फुलिया इलावत जाई। संगी संगवारी मोर संग करे ठिठोली। करेजा म छुरी हुरसे कोइली के बोली। निस दिन निहारा जोड़ी के रस्ता, आँखी ले आंसू ढरकात जाए। निस दिन निहारा जोड़ी के रस्ता, आँखी ले आंसू ढरकात महीना दू महीना होय रिहिस होही, कानाफूसी चालू होगे। जेन दाऊ के गुनगान करत नइ थकत रिहिस, तेनो मन ओकर खिलाफ बोलत हे। आज दाऊ के कमजोरहा तन होय ले कई झन अघवई करे ले धर ले हे। जेखर खुद के अचरा दाग ले सना हे, तेनो मन सकला के दाऊ घर जाके किथे, "तैं अपन बहू ल समझा के नइ राख सकत हस दाऊ? विधवा हो गे हे, तभो ले काकर नाव ले चूरी बिंदी पहिनत हे? ओला देख के अउ बेटी बहू मन बिगड़त हे। आज इही बात म संझा बेरा बइठका हे, आ जहू अपन बहू ल लेके।" सीमा स्कूल ले आथे, त सबो बात ल अपन सास ले सुनथे। कलेचुप गुने ले धर लेथे। हर जुग म जम्मो नारी के जिनगी इही प्रश्न म अरझ गे हावय, तब मैं कइसे बाँच सकहूँ? संझा के चाय पानी ल दे के रांध पसा के बइठका म जाथे। गांव के पंच, सरपंच संग सबो जुरियाए रहय। त सरपंच कथे, "बतावव गा, का बात ए तेन ल?" त पंचू कथे, "एला तो सबो जानत हव, दाऊ के बहू चूरी टिकली पहिने सज धज के घूमत रहिथे। एला देख के हमर गांव के बहू बेटी मन बिगड़त हे। समझा दव एला, काकर बर ये सजत संवरत हे तेन ल।" सरपंच कथे, "कस नोनी, तोर पति नइये तभो ले ये सब काबर पहिने हस वो?" सीमा के हाथ ल ओकर सास हाथ म लेके थोकन ओला सहारा दिस। अपन कल्पना कहाँ बतावंव, भीतर भीतर मा मैं गुंगवावंव। अपन कल्पना कहाँ बतावंव, भीतर भीतर मा मैं गुंगवावंव। मन दंदियावे, जीव हर कलपे, मन दंदियावे, जीव हर कलपे, छूटे नहीं परान, का होगे गा भगवान, ये का होगे भगवान, का होगे गा भगवान, ये का होगे भगवान। तब सीमा, जउन एक पढ़े लिखे अउ समझदार लड़की आय, कथे, "सरपंच जी, मैं हा ये सब सिंगार काबर करथंव, एला आप नइ समझेव? का आप मानथव कि हमर समाज म विधवा महिला मन ला जोन सम्मान मिलना चाही, वो मिलथे? घर ले निकले नइये कि चील गिधवा कस ताकत नजर विधवा ला जिए ले नइ देवय। का कोनो महिला मन अपन शौक ले विधवा होथे? मेंहा आज ये सवांगा ल धारण करे हंव, ओखर जिम्मेदार भी हमर समाज के दृष्टिकोण आय। मैं एला अपन आत्मसम्मान अउ अपन जिनगी के रक्षा बर पहिने हंव। मैं विधवा हो गेंव त एमा मोर का गलती हरे? का विधवा मन ल सम्मान संग जिए के हक नइ हे का? कब तक हमन चील कस आँखी धरे लोगन के ताना सुनत रहिबो? समाज म छुपे छोटे आँखी वाले सफेदपोश मन के राहत ले विधवा मन के हाल कभू नइ सुधर सकय। आज तो मैं अकेल्ला खड़े हंव। आगू देखहू, मोर असन कतको सीमा दिखही, जेन ल चूरी टिकली पहिने ले परही। मैं अउ अब कोनो प्रमाण नइ देवंव, न एला उतारंव। सब सन्न हो जथे, काबर सीमा के बात 16 आना सच रहय। तब गौटनिन कथे, "चल बेटी, ए मन ला कोनो प्रमाण दे के जरूरत नइ हे। जेन मन नीत नियाव नइ कर सकय, तैं मोर बर सधवा अच अउ सधवा ही रहिबे," कहत चल देथे। बेटी घर के सिंगार होथे, दाई ददा के आधार होथे। बेटी घर के सिंगार होथे, दाई ददा के आधार होथे। चुक चुक ले अंगना दुआरी, चुक चुक ले अंगना दुआरी, रंधनी कुरिया के मेड़वार होथे। बेटी घर के सिंगार होथे, दाई ददा के आधार होथे। एकदम सन्नाटा छा जथे। फेर सब एक दूसर संग फुसफुसाए ले धर लेथे। त थोकन चौतरा विचारवान मन गुनाव करथे, बहू सहीच बात ल तो कहत हे। ओ बपरी तो अपने दुख म चुरत हे, फेर का ओला जिए के अधिकार नइये? ओकर आगू तो पूरा जिनगी ठाढ़े हे। हम बड़े मन ल तो ओला पंदोली देना चाही, कहत दाऊ घर कोती चल देथे अउ माफी मांगे ले धर लेथे। दाऊ के अंतस रोवत हे, गुनत हे, त नींद कहाँ ले आतिस? गौटनिन ल कथे, हमर पाछू बहू अउ नानचुन हमर नाती कइसे करही गौंटनिन? बने असन लड़का देख के बिहाव कर देतेन का ओ?" "तुमन तो मोर मन के बात ल कहि देव दाऊ। दूसरइया दिन ले ही बने योग्य वर के तलाश म लग जथे अउ बने सुग्घर घर परिवार ल देख के अपन बहू सीमा के कन्यादान करत भगवान ले दमांद के रूप म बेटा के असीस मांगत हे। अउ सीमा तको सात वचन लेवत खानी एक वचन अपन सास ससुर, जउन ओखर बर दाई बाबू ले बढ़ के हे, तेकर बर पूरा संकल्प संग सेवा के वचन लेवत हे। जा दुलौरीन बेटी, तेहा मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरीन बेटी, तेहा मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरीन बेटी, तेहा मइके के सुध झन लमाबे। मइके छोड़त हावस, कोरा टोरत हावस, मइके छोड़त हावस, कोरा टोरत हावस, सुख मा जिनगी पहाबे। जा दुलौरीन बेटी, तेहा मइके के सुध झन लमाबे। सीमा के आंसू अपन सास ससुर के निश्छल मया ल पाके टप टप टपकत हे अउ मने मन कहत हे, महतारी अइसनेच होथे, जेन अपन बेटी के दुख ल नइ देख सकिस, तब बेटी सीता बर धरती महतारी अपन हिरदय ल फाड़ दिस। अउ आज मोर दाई बाबू मोर दुख ल नइ देख सकिस, त मोला सधवा बना दिस। आज सीमा के माथ के टिकली चंदा कस चमकत हे, काबर अब सीमा विधवा नहीं, सधवा हे। भाई के होथे महल दू महला, बेटी बर परदेस निकाला। भाई के होथे महल दू महला, बेटी बर परदेस निकाल। एके पीरा मा दूनो सिरजे, एके पीरा मा दूनो सिरजे, काबर बेटी बेटा के निर्वार होथे। बेटी घर के सिंगार होथे, दाई ददा के आधार होथे। बेटी घर के सिंगार होथे, दाई ददा के आधार होथे। चुक चुक ले अंगना दुआरी, चुक चुक ले अंगना दुआरी, रंधनी कुरिया के मेड़वार होथे। बेटी घर के सिंगार होथे, दाई ददा के आधार होथे। बेटी घर के सिंगार होथे, दाई ददा के आधार होथे। बेटी घर के सिंगार होथे, दाई ददा के आधार होथे।